शुक्रवार के क्रांति ब्लॉक कर बारहघरिया बाजार में भारतीय जनता पार्टी द्वारा प्रकाश जनसभा समावेश करल गेलक। मुख्य अतिथि के रूप में उपस्थित रहला जलपाईगुड़ी जिला कर MP doctor Jayanta Kumar Roy, Dhupguri MLA Vishnu Padma Roy, जिला कमेटी जनरल सेक्रेटरी मनोज भुजेल, राज्य एसटी मोर्चा वाइस प्रेसिडेंट सीमा किरकिट्टा, राज्य कमेटी कर सदस्य श्री सुकरा मुंडा, महिला मोर्चा जिला प्रेसिडेंट दीपा बोनी, जिला कमेटी वाइस प्रेसिडेंट कमल इंदु देव शर्मा, जिला एससी मोर्चा प्रेसिडेंट अखिल सरकार, माल पश्चिम मंडल प्रेसिडेंट अनुप राय, माल विधानसभा BTW president Anil Oraon, BTW centre committee सदस्य कृष्णा उरांव इत्यादि उपस्थित रहलें। साथ ही साथ विभिन्न राजनीतिक दल से 40 परिवार भारतीय जनता पार्टी में शामिल होलें। बारगुड़िया में राजाडांगा बारगुड़िया में आही मन यह कहे चाहिला कि सब कोई हमी के जे आदिवासी भाई मन जे भाई बहन हमी के जे आदिवासी जनजाति समुदाय जे तो है हमीन पिछड़ल वर्ग से आही। पिछड़ल वर्ग होए के नाते हमी के साथ में जे तृणमूल कांग्रेस है से मन तो वोट मांग के चल जाए ना, वोट मांगे घरे किंतु मन हमी के पैर तक छुए ना, तखन दीदी मामा चाचा कह के हमी के पैर छुए ले, लेकिन जैसे नहीं मन सत्ता में बैठ जाए ना तैसे नहीं किंतु मन अपन रंग दिखाई दे, तखन का कहे ना आदिवासी पिछड़ल जाए तुच्छित नजर से देखे। मैं ये बात कहे लगिन कहा था कि हमें मन कुछ दिन पहले देखली सोशल मीडिया में जे तृणमूल कांग्रेस के जे अखिल गिरी जे मंत्री है के एक मंत्री होवे के बावजूद भी उठा हमी के जे द्रौपदी मुर्मू जे राष्ट्रपति हमी के भारत के सेकर बारे में अभद्रजनक टिप्पणी करला। कल कि एक राष्ट्रपति है के द्रौपदी मुर्मू है के मोदी जी आज जो जात पात भेदभाव नहीं देख के भी आज जो हमी के आदिवासी जे जनजाति समुदाय से एक सर्वो स्थान में बैठा सम्मान दिलक हमी के आदिवासी के। बहुत कोई आदि नहीं जानता है बाहरे बाहरे आज पूरा वर्ल्ड में जाना था कि एक आदिवासी जनजाति समुदाय भी है कहीं के इकर आगे किंतु हमी के नहीं चिन्हत रहा। तो आज मोदी जी के नेतृत्व में आज एक जगह दिलक एक आदिवासी महिला के, तो ई मन के चीज के हजम नहीं हुआ थे, ये मन बर्दाश्त करे नहीं सकता है कि पिछड़ल वर्ग से आदिवासी जनजाति समुदाय से राष्ट्रपति कैसे भई गया। ये मन के बर्दाश्त नहीं करे के वजह से आज मैंने तुच्छित मतलब टिप्पणी करे ना, गलत गलत बात करे ना, तो हमें नहीं के घोर निंदा करी ना, हमें इस चीज़ के आदिवासी जनजाति समुदाय इस चीज़ के कभी भी बर्दाश्त नहीं करी। हाँ, प्रधानमंत्री आवास योजना जे कि मोदी जी कहला कि प्रत्येक जे ग्राम में रहे ना, ग्राम बस्ती जे भी टोटो चालक हो, जे मन छोटे छोटे व्यवसाय जे मन के घर दूरा ना के बगान में जे मन है, जे मन बगान वाला मन के तो कोनो परमानेंट कोनो जगह भी ना के, जे मन के जगह भी ना के घर भी ना के, और जे बस्ती में है जे मन के रहे ना तो बस्ती में, लेकिन मन कर ऐसा भी है कि केकर केकर खेत भी ना के दिन मजदूरी करके खाए तो मन कर लगे सबका गरीब मन कर लगे एक छत हो कह के प्रधानमंत्री आवास योजना एक यहाँ एक स्कीम भेजला। लेकिन यहाँ हमें मन देखली कि प्रधानमंत्री आवास योजना जो स्कीम तो आला तो बड़े बड़े जो टीएमसी के नेता मन है जे मन जे मन सत्ता में बैठा है से माने शुद्ध अपने अपने घर में ले लेना, अपने अपने मन कर माई के नाम में ले हैं, पत्नी के नाम में ले हैं, बेटा के नाम में ले हैं, अपने रिलेटिव दामाद के नाम में ले हैं, जे कि यहाँ की शादी हुई के चल जा है बाहरे से मन के नाम में घर ले हैं। तो ये जे एखन प्रधानमंत्री आवास योजना हमनी के कभी बर्दाश्त नहीं करब, जे तो गरीब के नाम में आहे और इस तरह के काट मानी पहले ही मन पैसा ले चुके कि केकरो से 20,000 केकरो से 30,000 इस तरह करके पैसा ले हैं। तो हमें मन चाहिला प्रधानमंत्री चाहेला प्रत्येक गरीब के घर हो, प्रत्येक जितना भी जे भी जाति को हो, कोनो जाति में भेदभाव न के, जे भी जाति के हो उमन के घर मिलो, ये उद्देश्य से पैसा भेजे और हमें जितना भी गरीब मन है उमन के साथ में खड़ा, उमन के लगे प्रतिवाद करब, उमन के लगे लड़ब और जितना भी टीएमसी वाला मन जे मन दुर्नीति करत है उके हमें मन बंद। मोर परिचय है कि मैं सीमा क्रिकेटर, मैं एसटी मोर्चा राज्य के वाइस प्रेसिडेंट हूँ। পশ্চিমবঙ্গের স্বাস্থ্য একদম বেহাল হয়ে গেছে। এখানে চিকিৎসা নাই, চিকিৎসার জন্য রাজ্যের বাইরে যেতে হয়। আর উত্তরবঙ্গে তো আরও বেহাল। এখানে সরকারি স্বাস্থ্য ব্যবস্থা বলে কিছু নাই, ভরসাও নেই মানুষের, যার জন্য নার্সিংহোমে যায় মানুষ। বললাম তো পশ্চিমবঙ্গের স্বাস্থ্য ব্যবস্থা একদম তলানিতে চলে গেছে। এটাকে যে কীভাবে পশ্চিমবঙ্গের মানুষ কীভাবে একে আবার ভালো জায়গায় নিয়ে যাবে, একসময় পশ্চিমবঙ্গ কিন্তু সেরা ছিল স্বাস্থ্য ব্যবস্থায়। একসময় কলকাতার স্বাস্থ্য ব্যবস্থা, কলকাতার ডাক্তার, এখানে বড় বড় ডাক্তার ছিল একসময়, সারা ভারতবর্ষ তাদেরকে সম্মান করত। আজকে সেই পশ্চিমবঙ্গের সরকারি ডাক্তার, আজকে সরকারি ডাক্তারদের কোনো কিছু করার উপায় নেই বা সেই পরিষেবা তারা কিন্তু পায় না, যার জন্য আজকে পশ্চিমবঙ্গের সরকারি স্বাস্থ্য ব্যবস্থার উপর বিশেষ করে ভরসা নেই বলে আজকে চেন্নাই, আজকে মুম্বাই, এই জায়গাগুলোতে আমাদের যেতে হয় চিকিৎসার জন্য, ব্যাঙ্গালোর। এখানকার কোনো ভরসাই নাই এখানকার মানুষের। দেখেন একটা পঞ্চায়েত লেভেলের যে জনসভা, তাতে এরকম কয়েক হাজার মানুষ, এটা ভাবা যায়? যেখানে এত অত্যাচার করে বাড়িতে গিয়ে ভয় দেখিয়ে টর্চার করে বাড়ি জ্বালিয়ে দিয়ে গরু পর্যন্ত পুড়িয়ে দিয়েছে, জমি দখল করে এত অত্যাচার করার পরেও আজকে মানুষ কিন্তু রুখে দাঁড়িয়েছে। তার জন্য বিজেপির পাশে মানুষ আছে এবং সেটার নিদর্শন হচ্ছে এই আজকের পঞ্চায়েতের যে জনসভা সেটা। কিন্তু তা সত্ত্বেও একটা সতর্ক আমাদেরকে থাকতে হবে, কারণ এরা যত রকমের দুই নম্বরই ভোটের রিগিংয়ের ক্ষেত্রে সব রকম এরা উপায় অবলম্বন করবে বলে আমার মনে হয়। কারণ এরা দুই নম্বরই ছাড়া কীভাবে দুই নম্বরই করে ভোটে জিততে হয়, কীভাবে মানুষকে টুপি পরাতে হয়, এটা এরা ভালোভাবে রপ্ত করার মানে শিক্ষা নিয়েছে। যদি ফ্রি অ্যান্ড ফেয়ার ইলেকশন হয় তাহলে টিএমসি ধুয়ে মুছে সাফ হয়ে যাবে। आज का तो जनसभा हम इनकर एकदम पूरा सक्सेसफुल होलक। जे हम इनकर जो आंदोलन चला थे और चलते रहे आगामी में तृणमूल का दुर्नीति कर वजह से जे आवास योजना में दुर्नीति चला थे और हम इनकर जे 100 दिन कर काम में दुर्नीति चला थे, राशन में दुर्नीति चला थे, इकर लेके हम इनकर बहुत अच्छा प्रोग्राम हम इनकर ली सक्सेसफुल होलक प्रोग्राम। इकर लेके हम इनकर जे पब्लिक मन है उमन के बहुत धन्यवाद जनान जो मन दले दले आलन हम इनका प्रोग्राम को सक्सेसफुल बना लन। और हम इनकर नेता मन के भी कहन आज मोटामोटी कितना 2000 से 2500 आदमी होलन, छोटे बड़ गया एरिया एक अंचल का प्रोग्राम है क्या हम इनकर जॉइनिंग होला, जॉइनिंग होला हम इनकर मोटामोटी 20 से 40 ठो लेके घर जॉइनिंग होला परिवार। आज के समाज मीटिंग है हम इन कहब जे आदमी में तो देखा था एखन जे आज भी दिख के गेलन जे बीजेपी का जे नियम नीति है हम इनका नेता मन जे भाषण दिलन वो चीज़ के आदमी मन बुझलन, आदमी तो बुझ चुकन, बुझे का दरकार ना के, लेकिन फिर भी मन आलन उमन कर मूल्यवान वक्तव्य सुनलन, हम इनकर प्रोग्राम का सक्सेसफुल बनालन, बस हम इनकर कुछ नहीं लगेला। हाँ रहन हम इनकर माननीय सांसद सबकर प्रिय सांसद हमके जलपाईगुड़ी के डिस्ट्रिक्ट कर डॉक्टर जयंत कुमार राय रहे। अच्छा, रौरे कर परिचय? मोर नाम हरीश पाल उरांव, मैं थी माल पश्चिम मंडल का कोर कमेटी का सेक्रेटरी हूँ। ना हम लोग पहले टीएमसी में था, टीएमसी हम लोग को कुछ नहीं मिल रहा है, टीएमसी से कुछ नहीं मिल रहा है, कुछ भी हम लोग को कुछ फैसिलिटी नहीं मिल रहा है, इसीलिए हम लोग इस बार हम लोग बीजेपी हम लोग का सरकार है, हम लोग इसीलिए हम लोग सरकार को हम लोग बचाने के लिए हम लोग बीजेपी में इसलिए घुसा है। हम लोग को कोई कुछ नहीं मिल रहा है टीएमसी की तरफ से, ना ट्रेन हो रहा है ना कुछ हो रहा है, कुछ रहे कुछ नहीं है। अब अपना नाम टीएमसी नेता है और ही बना रहा है खाली अपना। कितना बड़ी बात? बहुत बड़ी बात है, बहुत बड़ी बात है। वहाँ तो जाकर देखिए, आज कभी कितना भी मीडिया है तो आप परिवार ने लोग ज्वाइन किया? जाकर देख लिए। मेरा नाम अर्जुन है। मेरा नाम बबलू। सब है? हाँ, हम सब। आपका नाम? मेरा नाम अर्जुन उराव है। घर अर्जुन उराव, घर घर अनंतपुर, राजाडांगा लाइन।